जिविताचो उंडो तूं आमकां मोगाचो ग्रास तूं व्हरतो आमच्या आत्म्याचो जिविताचो उंडो जिविताचो उंडो तूं आमकां मोगाचो ग्रास तूं व्हरतो आमच्या आत्म्याचो जेजू पळे आनी गावया जिविताचो उंडो उंडो तूं आमकां मोगाचो ग्रास तूं व्हरतो आमच्या आत्म्याचो आनी केवडल्या दोळ्यान जिविताचो उंडो उंडो तूं आमकां मोगाचो ग्रास तूं व्हरतो आमच्या आत्म्याचो जिविताचो उंडो जिविताचो उंडो तूं आमकां मोगाचो ग्रास तूं व्हरतो आमच्या आत्म्याचो जिविताचो उंडो जिविताचो उंडो तूं आमकां मोगाचो ग्रास तूं व्हरतो आमच्या आत्म्याचो तुम्ही दायकन तुम्ही सगळी सिंग करा सगळी तुम्ही मात सिंग करा वटल्यान सिंग करा जिविताचो उंडो तूं आमकां मोगाचो ग्रास तूं व्हरतो आमच्या आत्म्याचो हर एक उत तुमच्या काळजांत तोंड म्हणा जिविताचो उंडो तूं आमकां मोगाचो ग्रास तूं व्हरतो आमच्या आत्म्याचो सगळी तुम्ही गायन करा जिविताचो उंडो तूं आमकां मोगाचो ग्रास तूं व्हरतो आमच्या आत्म्याचो जिविताचो उंडो जिविताचो उंडो तूं आमकां मोगाचो ग्रास तूं व्हरतो आमच्या आत्म्याचो जिविताचो उंडो जिविताचो उंडो तूं आमकां मोगाचो ग्रास तूं व्हरतो आमच्या आत्म्याचो तुजो सगात आशेत हांव तुजो सांगात आशेत हांव तुजी कृपा लालयता तुजो सांगात आशेत हांव तुजी कृपा लालयता हर एक दिसा भोगच्याक तुका आमी यात्रेकता तुमचे हात उबारून आराधन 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 स्वादी सक्रामेंता आराधन आराधन स्वादी सक्रामेंता सगळे समर्पण देऊन गावया भक्ती मना आराधन स्वादी सक्रामेंता आराधन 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 स्वादी सक्रामेंता आराधन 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 स्वादी सक्रामेंता Glorify you, Jesus. I praise you, Jesus. I glorify you, Jesus. I surrender myself to you, Jesus. I surrender myself to Jesus. And every person here, Jesus. हर एक मनी संग सरासाठी हर एक व्यक्ती यासाठी लहान मोठा पर्यंत सुनिया तुझ्या कापवरती आम्ही सरेंडर करणार जेसू हर एक मनुष्य हर एक आत्म्या जेसू तुझ्या पायातळ समर्पण दिता जेसू हर एक मनुष्य हांगसरस्य तुझ्या पवित्र नावात आम्ही पार दिता जेसू तुझ्या पवित्र नावात जेसू हांगसरस्य हर एक तुझ्या मोगाच्या संगत तुझ्या थई आता हर एक घेऊच्या म्हणजे गाडी सुरते म्हणजे मौन होते कर सर्व जेजरले मनुष्य सर्व रीतीन दुष्वाट झाली मनुष्य सर्व रीतीन त्यांच्या जीवितामध्ये उणेपण असा काही अस्पत काही असा काही सर रेबेलियन स्पिरिट असा काही सर नासोसनिकेचं स्पिरिट असा या घडी जेजू तुझ्या पवित्र नावात जेजू तुझ्या भोग पवित्रदार नावात जेजू in your mighty name Jesus in your mighty name Jesus in your mighty name Jesus release your power in your mighty name Jesus touch each and every soul touch each and every soul and every heart be converted to Jesus
Jesus. Let every heart come to you. Let every heart come to you. Let every heart come to you. Let every heart be opened. Let every mind be opened. Let every heart be opened. हरिये काली सुख के साथ, हरिये काली सुख के साथ, हरिये काली सुख के साथ, हरिये मौन करुण काली सुख के साथ. हालेलुया हालेलुया जे सगळे मौन आणि ध्यान जेजू विचार दिया. जेजू तुका वळखता. He knows you. Don't be surprised that he knows you, because he created you. जेजू तुमका वळखता गी म्हणलो तू भाऊ नाका, कित्याक तुका ताणें जल्माक हाडला. ताचें रगत भरून तुका देवाचो भुरगो केला. सो ही नोज यू थॉरली. तूं इतलेंच कर, तुजें काळीज जेजू थंय उबार. लिफ्ट युअर हार्ट टू द लॉर्ड, saying, Lord, take my heart, take my entire life. मुझे सगळें जिवीत तूं घे जेजू. म्हजी सर्व एबिलिटी, म्हजी सकत, म्हजें बळ, म्हजी जणवाई कितेंच न्हय सोमया, पूण तुजी सकत, तुजें बळ, तुजी जणवाई एक वर्तें देणें हांव सगळें समर्पण दितां जेजू. हांव येतां तुजे थंय एका ल्हान भुरग्या बरी. I come to you just like a child who knows only to trust, who knows only to love, who knows only to believe the love of the Father. सतमंतां देवाक, सर्वपदरा बापाक, सर्गा आनी पृथ्वीच्या रचणाराक आनी जेजू क्रिस्ताक आमच्या सुन्याक सो पवित्रत्मेवरी करबीस समोलो अहंकार मर्यादान सलमलो. ताणें कसले ताका कुर्सार जोडलो, तो मेलो आनी ताका आनीक पिलो. तो मेल्ल्या मदें देवलो, तशेंच मेल्ल्यांतलो परतून जिवन जालो. सर्गार सोडलो, सर्वपददार देव बापूच्या उजव्या बसला. थंय ताण जिवे आनी मेल्ल्यांची मुसीब करूंक येतलो. सदमंतां पवित्र आत्म्याक, कदोली पयसबे भक्तांचो एकतार, पातकांचे बक्षाने कुडीचें जिवन पोवन सस्ताचें जिवीत. आमेन. आमच्या बापा सर्गींच्या तुजें नांव पवित्र जावं, तुजें रास आमकां येव, तुजी कशी सर्गार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी, आनी आमी आमचे सुकलेल्यांक बक्षिता तशें आमची पातकां भोगोस, आनी आमकां ताळ्ळेन पडोवन दिव नाका, पूण वायटांतलें आमकां निवार. बापान बरे कृपेन बरयलें सेमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ जे कुशीचें जेजू. भगवंती मरी देवाचे माये आमा पापयां खातीर विनंती कर,
आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले तुझे सांगता स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव फळ तुझे कुशीचे जेसू. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियांका ते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले तुझे सांगता स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव फळ तुझे कुशीचे जेसू. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियांका ते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मागे आम्ही या वेळा प्रत्येक जावनो जी कोण जेजूक लागीं आजून येवंक नात ताचें जिवीत ताणें बदलूंक ना खोट्यापणांत आजून आसात जावं बरो आमच्या कुटुंबांत आसात आमचे भुरगीं जेजूक लागीं सरच्या बदलाक संवसाराक कुशीन जावन ते आसात पवित्रत्म्याक एडिक्ट जावच्या प्रास चड ह्या संवसाराच्या संगतीक आमालपणाक एडिक्ट जावचे आमी पळयता जाल्यार ह्या घडये सक्कड आमच्या भुरग्यांक सर्व मनशांक जी कोण देवातावन पयस आसात तांच्या परिवर्तना पासून मागया जेजूची काकुळतो तांचे ती वळोन येवं दी तांच्या जिवितांत बदलावण सुरू जावं दी हांचे ती परिवर्तन येवं दी म्हण आमी सांगता मागया. सश्टाच्या बापा हांव तुका बडयता तुज्या ती मोगाच्या पुताची आमच्या समयानी सर्वंदरा जेजू क्रिस्ताची आणि देवपण आमच्या पातकांच्या आणि सगळ्या संवसाराच्या पातकांच्या फारीकपणापासून म्हज्या दाव्या कुशीत हांव जेजूच्या कष्टांच्या पश्चात आमची आणि सगळ्या संवसाराची काकूट कर. आमची आणि सगळ्या संसाराची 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 काकूट कर. हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. हे भगवंता देवा बळवंता हे भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. दोन्ही हात आमच्या उद्या दोन्ही आमच्या मगाच्या दोळ्या आमच्या दांब्या पवित्र आत्म्याचे सकत आम्हा सर्वांच्या आमच्या वळण चित्र माग्या वळा दैविक सत्तेच्या पवित्र आत्म्या आमच्या देवाने म्हणून सगळे सांगत म्हणून यावळा माग्या वळा. ನಿಮ್ಮ ಬರಗಳಿಂದ ನಮ್ಮನ್ನು ಬಲಪಡಿಸಿ ಪತ್ರಮಣೆ ನಿಮ್ಮ ವರಗಳಿಂದ ही रीती आसमी आराम करत असताना सगळ्या कुटुंबातल्या भुरग्यांक समर्पित करून माग्या वळा. जेजूच्या भगवान गुरुसाच्या अमोलिक रगत जाणेकला कुटुंबाच्या वळणून या वळा. संसाराच्या काळोखाच्या अंतराच्या सत्यता सुटकाने सडवा प्राप्त जाऊन द्या वेळा. ಎದುರಿಸಿ ನಿಲ್ಲಲು ಆತ್ಮನ ಮಳೆ ಸುರಿಸಿ ಲೋಕದ ಶಕ್ತಿ ಎದುರಿಸಿ ಲೋಕದ ಶಕ್ತಿಯ ಎದುರಿಸಿ ಆತ್ಮನ ಮಳೆ ಸುರಿಸಿ ಧ್ವನಿ हात नीट वर म्हणूया पावन आत्मा रे सुम्याचे तुझ्या दैवी सगळ्या जाणीकलांचे वळून द्यायचे दिवसा हे सुम्या तुझ्या दैवी पदवेन वर सुम्याचे सो अग आईल्या जाणीकलांक तुझ्या कालवरचे रगत वळून त्यांचे वळून दे जेजू ख्रिस्ताच्या नावान जेजू ख्रिस्ताच्या नावान भाग्यवान कुर्साच्या पदवेन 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 हर एक बंधन सुटका प्राप्त जाऊन द्या वेळा. ये पवित्रात्म्या देवाने ये पवित्रात्म्या देवाने ये
ಪವಿತ್ರಾತ್ಮ ದೇವನೇ, ಏ ಪವಿತ್ರಾತ್ಮ ದೇವನೇ, ಪವಿತ್ರಾತ್ಮ ದೇವನೇ, ಪವಿತ್ರಾತ್ಮ ದೇವನೇ, ದೇವನೇ, ದೇವನೇ ಅವಳ ಬೇಗ ಬಾರ ನಮ್ಮ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಇಳಿದು ಬಾರ, ಇಳಿದು ಬಾರ ಬೇಗ ಬಾರ ನಮ್ಮ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಇಳಿದು ಬಾರ ಮಣಿಯ ಸೊಣೆಕ್ಲೆ ಹೊಡೆತಳ ಸ್ತುತಿಕರ ಮಣಿಯ Hallelujah, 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 hallelujah. सर्गीच्या पवित्र आत्म्या, आम्हा सर्वांचे देवने, बसैल्या आत्म्या, सम्या तुझ्या आत्म्यानं जाणकल्यांबोर, सम्या तुझ्या पवित्र आत्म्यांबोर, सम्या तुझ्या दैविक आत्म्यांबोर, सम्या तुझ्या ध्यानांबोर, सम्या तुझ्या ध्यानांबोर, सम्या तुझ्या ध्यानांबोर. ये येशू, ये येशू, ये येशू, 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 येशू. देवसरा, बाळोकाच्या, अंतराच्या, वाईट सत्ते, त्यासने पदविना बळा, पदविना या जाग्या, या हॉलात, या सुवाते. Sacrament most holy, O sacrament divine, all praise and all thanksgiving be every moment thine. O sacrament most holy, O sacrament divine, all praise and all thanksgiving be every moment thine. O sacrament most holy, O sacrament